सुभाय्। थौंयागु थ्व ज्याझ्वःया सभापति धाख्वाजु, यज्ञराज धाख्वाजु, अले मू पाहां शताब्दी पुरुष सत्यमोहन दाइ। थौं तसकं लय्ताया खँ जुल कि अपर्णा प्रधानजुया थौं प्यंगू प्यंगू सफू विमोचन जुइ धुंकल, पिहां वये धुंकल। जिगु लागि ला तसकं लय्ताया खँ थ्व नं जुल कि व प्यंगू सफू मध्ये छगू ला जिगु हे बारे सफू च्वइदीगु जुल। झीगु साहित्य मथुरा साय्मि। थ्व सफूयात लुमंकेबलय्, थ्व सफूया खँ ल्हायेबलय् छगू न्ह्यलय् ला ज्वलय् ला धइथें छगू खँ थौंदँया खँ लुमंसि वल। थौंदँ नं थुकथं हे, थ्व हे दबुलिइ, थ्व हे थासय् अपर्णा प्रधानजुया स्वंगू सफू पितब्वज्या जूगु खः। उगु इलय् जि नं दबुलिइ थथे हे फ्यतुनाच्वनागु खः। छु छु सफू पिहां वइगु खः मसिल अबलय्, दच्छि न्हापाया खँ, दच्छि नं मरुनि। मंसिर महिना, आः ला मंसिर मथ्यंनि, 11 महिना तिनि दत, 11 ला तिनि दत। अबलय् छगू सफू, स्वंगू मध्ये छगू सफू व खः, राजाया कृति जिगु दृष्टि धकाः वय्कलं स्वंगू मध्ये छगू सफू जुल। सफू विमोचन नं जुल। सफू छकः थय्कथमं स्वया द ला ल्वहं हे वन। ओहो, जिगु बाखंयात कयाः, छपु निपुयात कयाः आलोचना समालोचना याःगु स्यू। तर राजायागु चाहिँ व पूवंक धइथें वय्कःयागु कृतियागु गुगु समालोचना यानाः सफू पिकाल। जिं न्हाचः धायेधुन द ला ल्वहं हे वन। अले जिगु नं नवायेगु पाः वःबलय् जिं धया, राजायागु सफू थ्व राजाया कृति जिगु दृष्टि धाःथें अपर्णाजुयात जिं मञ्चं फ्वना कि छिसं छगू मेगु नं सफू च्वइदी ला, मथुराया कृति जिगु दृष्टि धकाः ख्याःथें नीथें अबलय् खँ ल्हानागु। तर व ख्याःथें खँ ल्हानागु नी हे जूवन, धात्थें वय्कःयागु मर्मय् ज्यूगु जुयाच्वन। अले वय्कलं जिगु सफूयागु बारे छगू निगू आर्टिकलयागु क्रिटिसिजम ला न्हापा लिपा नं च्वइदी धुंकूगु खः। का जिं च्वयेगु जुल धकाः धइदिल। तसकं हे लय्ता वल। ओहो, जिगु साहित्यिक जीवनय् धाय्कि खुगू खुगू दशक दी धुंकल, 60 दँ दये धुंकल जि साहित्यया ख्यलय् लगय् जुयाच्वनागु। जिगु सफूयागु बारे पूवंक धइथें समालोचना सफू ला आःतक सुनां हे पिकाःगु मरुनि। जिगु साहित्यिक जीवनय् थ्व ला छगू इतिहास थें जूवनीगु जुल धकाः जि तसकं लय्ताया। आः वय्कः अथे मफुम्ह मनू, पिहां जुइ थाकुम्ह मनू, म्हुतुं जक धाःगु जि सफू च्वयाः नइ ला धइथें मति। खँ नं उलि ब्याःगु मखु, वय्कः च्वनादी मरु हिति। जि च्वनाच्वना पुलां बानेश्वरय्। जि नं तुति स्याःम्ह, जि वय्कःयाथाय् वने मफु। वय्कः नं तुति स्याःम्ह हला, गुलि दबुलिइ छकः जक थाहां वयेत नं गुलि थाकु धइगु छिकपिन्सं सही हे दिल। वय्कः नं जिथाय् झाइम्ह खः हे मखुत, जि नं वने फुम्ह मखु। आः सफू गय् यानाः च्वयेगु ले? वय्कःयाके छगू निगू दु जुइ, अप्वः सफू धइथें मरु कि अले दथुइ मिडिएटर धइथें ब्वाँय् ब्वाँय् जुयादीम्ह विमल ताम्राकारजु खः। वय्कः गबलें वय्कःयाथाय् झाल, विमलजी गबलें जिथाय् वल, छु छु सफू माल धाल, जिके च्वंगु यंकादिल, हानं द माली जिं हये, छाय्धाःसा व पुलांगु सफू ला पुलां पुलांगु सफू नं माल। वय्कलं थुकी थ्व सफू तपुलि ला वये तिनि आःतकं जिगु हला। मनू नं वये तिनि भचा अप्वः बुरा जूगु जकं खत। वय्कलं तसकं मेहनत यानाः थ्व च्वइदिल कि जिं प्यन्हु न्ह्यः थ्व सफू जिगु ल्हातिइ लाः वल। व कभर गय् च्वनीगु खः, छु च्वनीगु खः, गुकथं जुयाच्वन ज्या धकाः धइगु फोनय् गुलि खँ ल्हानाच्वने व सम्भव मजुल। थः नं वने मफु, वय्कः नं मझाइम्ह जुयाः अनभिज्ञ, छुं हे मस्या च्वनाच्वंगु। अले प्यन्हु न्ह्यः थ्व सफू विमल जिं हे ज्वना झाल, सफू छकः स्वये मास्ति वइच्वन, गय् जुल सफू सिधल ला धकाः धइबलय् छगू सफू हइबियादिल। थय्क स्वया। स्वइबलय् जिं खन थुकी जिगु, अबलय् का 60 दँ न्ह्यः न्हापायागु, खुगू दस न्हापायागु, नेपाल भाषां जिगु दकलय् न्हापां पिहां वःगु बाखं सफू धकाः धइगु वं नकतिनि प्रेम यात उकी 10पु बाखं दु। 78 दँ, उ सालय् नेपाल संवत् अबलय् पिदंगु धायेबलय् ला आः 50 दँ नं मयाये धुंकल, 55 दँ नं मयाये धुंकल। अबलय्‌निसें पिहां वःगु सफूत मुना आः तकयागु नं थुकी दुथ्याका अय् धायेबलय् जम्मा थुकी जिं स्वइबलय् आः खन जिगु 20गू सफू, 20 बुक्स अल टुगेदर, 20गू सफू ब्वनालि, थ्व समालोचना सफू वय्कलं तयार यानादीगु जुल। जिगु न्हापा पिहां वये धुंकूगु च्यागू सफू, बाखं 8गू सफू, उपन्यास न्हय्‌गू सफू, अले जीवन सम्बन्धी मेगु न्यागू सफू, इन टोटल 20गू सफू पूवंक ब्वनालि उकियागु प्रतिक्रिया च्वये थें समालोचना यानाः वय्‌कलं थ्व च्वइदिल। प्यन्तिं दत हला जिगु ल्हातिइ लाःगु। अय्‌जूगु निंतिं थ्व फुक्क लेख ला जिं ब्वने मलाःनि, छगू निगू जिं थाय्‌क थुइक ब्वना स्वया। ब्वना स्वयाः जिं छु खन धाःबलय् जिगु व 20गू सफूयागु छगू किसिमं सारांश कन थें, थ्व बाखं गज्याःगु किसिम खः, थ्व उपन्यासय् छु दु, अले थ्व जीवन व मृत्यु सम्बन्धी लेखं छुकिं च्यानाच्वंगु दु धकाः धइगु आगं प्वले थें, बाखंयागु उपन्यासयागु सारांश कन थें भतिभति कना नं ब्यूगु दु। व स्वयाः तःधंगु धइगु, अले आलोचनाया मिखां स्वयाः अपर्णाजुं थुकी थःगु बिचाः नं प्वंकादीगु दु। पूवंक समष्टि मखु थ्व जिगु सफू। थुकी कुँ खिने माःथाय् कुँ नं खिनातःगु दु, सतर्क नं यानातःगु दु, च्वछाये माःथाय् च्व नं छाइतःगु। अय्‌जूगु निंतिं थ्व सफू ख्याः यायां नी जू वन धाये थें, ख्यालं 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 थें नी थें यानाः धइगु थौं सफू हे जुयाः थुकथं पिहां वःगुलिं जि उलि लय्‌ताः थुलि लय्‌ताः धइगु नं मरु। थ्व वास्तविक छम्ह मनूया स्वभाव खः। थ्व अकिं जिगु लेख गज्याःगु किसिमया छु खः धकाः धइगु सीकेगु लागि नं थ्व सफू ज्यालगय् जुइ थें ताया। अले मथुरा साय्‌मि धइम्ह व्यक्तिगत रूपं, साहित्यिक रूपं वयागु चाहिँ छु खः, गय् खः धकाः सीके बीगु लागि नं थ्व सफू मू वनी थें ताया। उकथं जुइ धइगु मतिइ यानाः छिकपिन्सं छकः नं ब्वना स्वयालि गय् च्वं छु च्वं धकाः धइगु थःगु भावना व्यक्त यानादी धइगु मतिइ यानाः ताःहाकः छुं नवानाच्वने। तर उलिमछि ज्या यानादीगु जूगु निंतिं जिगु आत्मं मधाल कि छगू शब्द, शब्द, शब्दं जक वय्‌कःयात च्वछाये, सुभाय् बी, धन्यवाद धाये, उलिं मगाः थें च्वना। थौंयागु ज्याझ्वलय् वय्‌कःयात हनेबहनं जिं दोसल्लां छगू न्यय्‌काः छगू चिचाधंगु उपहार नं ज्वना वइगु दु। व आः थन बीत्यना, अपर्णाजुं ग्रहण यानादी।